रोज बड़ा उनका हाथ में चाबी रहत रहे ना तो चढ़ा के बनल रहत तो कबो फलाना के तो कबो चिलाना के का तो सब हमार दोस्ते हवसन सब ये बेरा तो उनका के ना मजा चखा देना तो कहत रहे कि का कले ही रोज रोज जब इनकर कहते हो काहे खातिर गड़िए देला हवा हो तो केकरा के दही तोरा का दही तोर माई के दही तोर बाबू के दही अगिहन टप देनी कि बोले ये बेरा चाबी बड़ा छोड़ के बोल न ये बेरा अहिन तो उनकर पते चल जी कि गाड़ी के मजा का हो खेले ऐसा जगह धरम न कि कबो खोजियो ना पई हम एकरा के अरे का करते आ चाबी हमार कड़िया के न कहीं रहल का रे कहां गाड़ी की चाबी रो लेके ना बोलनी ना चाबिया पता न किने रखले हनी कि हां तो पाड़ा देत रही कि फलाना के चिलाना के हेरवा देलु ऐसन कौनो दिन रात और दोस्ते बड़ा सन आउथे बसन ले बोलसन ना अब खोजी रवा छिछि पति इतना सुबह सुबह हमके का के देने रे तू माथा चाट लगली हमार तू अकल है संजी के गाड़ी गोर रवा के ओकर चाबी मिलल रहे संजी के देले रहसन चाबी ना देले रहे ऊ देले तो रो खोज हमरा फिर का तने चिल्लाए कहां तू अपने चाबिया समझ नहीं थे दुआर पे गोइल हनी घरिया रहनी खाना खले अरे हम चौकीए पे बुझाता कि हमको रखल हनी कि खाना खात रही तरे चौकी पे हां तो जाइन देखी हम तो चाबी रो आखी अपन नहीं देखले चाबी तो ऐसे आइल बना तो ऐसे रो जे घुमाए ले मेरे रो गाड़ी में उठत रही ना तो हियने के हमरा चाबी पर नजर बोल आज हम चाबी ना देखनी तोरा दादी 2 साल इला हो गेला तू तोरा आंख फूट गरे तू आनर हो गरे से के रतौनी तोरा हो गरे अरे रो रखम चाबी तब ना हमरा पता चली तो कब हमार है दादा ले गेल बन तो कब हमार जीजा ले गेल बन तो कब फलाना ले गेल बन कोनो ठिकाना ले गेल बन ले बोला सन ओही में बोल तो दवा एक बार में घर बोलत रही तब घर बंद करना अपने हमर के मार रही ना तू देख लेबे दे आओ बताई दादा जो होई बे पते चल जितार चाबी के माजे अरे कहां बारे लेट होता रस्ता जाई और मारी हमारे के और मारी ना हमारे के बड़ा चाहो तन चाबी कर हमारे के मारो तनी तू दे जोन मांगबी तो तोरा के ले आई पक्का कहत नहीं दे एगो बात कही सही सही को हम ले नो हां हैं दे दे चाबी तो हां हमर फिर बड़का ताला के चाबी ले हम हां बड़का ताला के चाबी वो अपना बाबू के दे दिए वो काट के बक्सा रख लेबो ना आ वही में चीनी गुड़ रखलन चोरा चोरा के काहे के तोनी के खानदानी परंपरा है कुल तू अपन माई दादा दादी के देखले हमारा दादा दादी पक्का को दिन जाए ना पहले अपन चाबी खोज ना तरा उहो दादा लेके भाग जियो बोले तोर दादा दादी देखले सब उ कुल छोड़लन जा गइलन जा स्वर्ग में गइलन जा तो ओकर बाद तोर माई बाबू संभरलन अब तू संभारा तारी से हमार काहे त हृदय कहता कि तू ही रख ले बड़ी हमार काहे त हृदय कहता कि दादा वाले के गोली बरसन कौन दादावा जोना के दही ना तोरा बरा कुछ लिखता का का दे मजाक मत कर हम मजाक करते जी रो हमर मजाक हुआ हनी कि रोज मजाक करब जई हटी हमर नींद आवत हटी त हम सुत तनी कौन दिमाग लगाई एकरा से समझ में नहीं के आवत कर लेबो कोनो दान ना करी हटी जी नींद आवत वे सुते दी कर के वो कान में के टूटर है सोना के कप रुको उहे दिमाग लगावे तो पूछो तनी अगर लाग जिलो तो ठीक बा ना तब का करो दूसरे चाबी ले सुरे का जी सूत गली रे क्या बोली हमरो संगे माने तोर जभी संगे हम का भूला जाई सुना कहते ना तो कानवा में के टूटर है सोना वाला टपवा हां त का करू हो मैंने बेच के रोचा भी बनवाई हम देबो ना कर देख ले हम अरे उने की कहत ले हम बनवा देतनी और जात नहीं उनी बनवा के ले त बोले आई ले बाकी बना ले ना हां हां बाकी चाबी के तलाई का अरे टपा सही में बना दे मान ली कि चाबी रख मिल गइल बा तो अगर हम टपा बना करा देम हां पक्का पक्का कर हमार क्रिया हां हमार क्रिया तोर मुअल बाबा के क्रिया जिंदा आदमी के ना रहल जाला उते उतर बेकाम के रहनु चल गेलो रहनु हमार बाबा बेकाम का ना रहलन 40,000 महीना उठावत रहन हमार बाबा में मिले बरुआ बेकाम कइल बनी चल ठीक बा ले ना हम जब बना देते ले का करे दे दिया अगर ना लई हन दे तनी एक बार आजमा के देखो जलो इसी भी आज ना काल दे नहीं होए तो ए जी हो कहां हनी ले आओ आ कोला हनी मान ली कि खाना में के हमरा ना जोड़ाई त हमरा के नया कान में केला देब एकर कहीं में आइ बरा 2 बजे हां रे हां ले ले दे नहीं को करा में केला देब हां नहीं को में ले ले का बात बा के बड़ा मेहरबान भइल बनी तू ले आओ ना का ले आई सुनो टपवा
बेचम ना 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 बेचब ले जल्दी उन्हीं तक है अब हमारे लिए ना बोल हाँ, ले आओ ए रो नॉर्मल होके कहां बोलता नी ले आओ तो पो ले आओ मन टॉप हम कहां से लाई तो ना हमरा के सोना के टॉप बनवा के दिल में नी अच्छा नायका किन के लाए के बाद दे चबिया जाता नहीं ले आ तो होने तक ना रुआ अरे दादा तू बड़ा दादी बनल बड़ी न ओ भी चबिया दी ना टपौली है हम तो चबिया से भाग देख हम का लेके आओ तई टपौ ना ले आओ, ले आओ, आ ना बनी ना तो हमरा के नाया ले ले आइब हाँ, आ हाँ। लंगलो तो ले आइब ना हां एकदम ले हां ले लेके आओ तनी ले आओ जल्दी ले आओ भाग के ले आओ एकदम ले आओ तू दादी बनो रे साला जब कहीं जाता है ना तो कबू गाड़ी के चाबी चुरा लेतिया केहू के देता नहीं गाड़ी तो उघर कर कर हट करतिया एकदम माथा गरम कर के रख देतिया माथा साला एगो दहेज में एकरा बाप से गाड़ी का ले लेने एकदम जीव के काले भई रही पहले ही कहत रही माई के से अरे हम अपन कमा के वो गाड़ी किन लेब कमा के गाड़ी किन ले तो ना मिलते हुआ बचाओ तो काहे के पैसा बर्बाद करबो आज कोइले भी न तंग हमरा के रे हमार झुमका एक ही टूटा रहे एगो जोड़िए त बैल है बा अच्छा ले आओ बेचबे कर ना हां तो अब जाई ले चबिया दे तबे ना चाबी हम कहां लेती तो तब कैसे जाता धर हमरा जी धर हमरा जी दे दे धर हम कहा दे धर भाई चाबी देम त लेम ना हां माने हम चाबी खोज के देब त हां ले आओ ले कहां से कहां से तो मार के जी कहां से रे तो मार से मारी कहां से रे हां अरे का लगत जी अच्छा आज को चाबी चोबी ना जम ना ले नाम ना चाबी ले चोबी आज के बाद नाम ना छुआ अरे मार के फाड़ दे ओए भाई पिटिया अरे तोर बाप गाड़ी का बदल बा तू बात का के रे हां धर अपन हां धर घुटो तारा पेड़ के मुंगा देबे भीतर हरामी के टीका आयो बाबू तो तुम मतलब फोटो मुंगा देबे भीतर जा गाड़ी